इन्नल हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुह व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल फला हादिय लहु वअशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु वअशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद फ़इन्न खैरल हदीस किताबुल्लाह व खैरल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रल उमूरि मुहदसातुहा व कुल्ल मुहदसतिन बिदअह व कुल्ल बिदअतिन ज़लालह व कुल्ल ज़लालतिन फिन्नार। अऊज़ु बिल्लाहि अस्समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाफ वल क़ुरआनिल मजीद बल अजिबू अन जाअहुम मुन्ज़िरुम मिनहुम फ़क़ालल काफ़िरून हाज़ा शैउन अजीब। अइज़ा मितना व कुन्ना तुराबन ज़ालिक रज्उन बईद क़द अलिमना मा तनक़ुसुल अर्दु मिनहुम व इंदना किताबुन हफ़ीज़ बल कज़्ज़बू बिलहक़्क़ि लम्मा जाअहुम फ़हुम फ़ी अम्रिन मरीज अफ़लम यंज़ुरू इलस समाइ फ़ौक़हुम कैफ़ बनैनाहा व ज़य्यन्नाहा व मा लहा मिन फ़ुरूज वल अर्द मददनाहा व अलक़ैना फ़ीहा रवासिय व अम्बतना फ़ीहा मिन कुल्लि ज़ौजिन बहीज तबसिरतन व ज़िक्रा लिकुल्लि अब्दिन मुनीब व नज़्ज़लना मिनस समाइ माअन मुबारकन फ़अंबतना बिही जन्नातिन व हब्बल हसीद वन्नख्ल बासिक़ातिन लहा तलउन नज़ीद रिज़क़न लिलइबादि व अह्यैना बिही बल्दतन मैतन कज़ालिकल खुरूज। वक़ाल अल्लाहु तआला फ़ी कलामिहिल मजीद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलौ तरा इदिल मुजरिमून नाकिसू रूसिहिम इंद रब्बिहिम रब्बना अबसरना व समिअना फर्जिअना नअमल सालिहन इन्ना मूक़िनून। हर किस्म जी हमदें सना वॾाई अने वाखाण इबादतें बंदगी उन हिकिड़े अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे लाइक़ अने सज़ावार आहे जेको अल्लाह कुल कायनात जो तन्हा ख़ालिक ज़मीन अने आसमान जो अकेलो मालिक आहे। अल्लाह ताला जी मुख़्तसर हमद खां बाद बेशुमार लातादाद दुरूद ऐं सलाम नाज़िल थिए अमूमन तमाम अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम मथे, ख़ुसूसन पांजे प्यारे पैगंबर आखिरी नबी जनाब मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मथे। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। हाज़रीन जुमा,
बुजुर्गो, नौजवान साथियों, अजे जुमे जो खुतबो है जो उनवान है जिंदगी वरी की न मिलंदी। दुनिया की जिंदगी जो को पां गुजारियूं पिया, कंहिंखे 15 वरिया, कंहिंखे 20 वरिया, कंहिंखे 25 वरिया, कंहिंखे 50 वरिया, कंहिंखे वतैनो पण वधारे, अलग अलग जमार मिलई है। अञा पण पांखे जेकी पंहिंजी तक़दीर में, पंहिंजे नसीब में लिखियल हूंदी जमार पांखे मिलंदी। ये जमार, ये उम्र, ये जिंदगी हर के इंसान के हिकड़े फिरा मिले थी। जो को इंसान पिन जी जमार पूरी करे, उम्र पूरी करे दुनिया में वेंदो रहे, वो बेफिरा पाछो हिन दुनिया में कदें की न चींदो। पांजी अखी अग्या कितरा माण्हू दुनिया छड़े वेंदा रहा, जैसे जनाज़े के पां तैयार कयो, कुलो दिनो, नमाज पढ़ियासीं अने दफन करे आयासीं। अड़ा पांखे सैकड़ों माण्हू सुझे जैके पां ॾिठा पण उ अज पांखे नज़र नथा अच। वो पिंड जी जमार, पिंड जी उम्र पूरी करे वेंदा रहा। अज पां रहियासीं पांजी जमार ने पांजी उम्र पां जो को दुनिया में गुजारियूं पिया, सवारी ये जमार खत्म थी वेंदी। ये उम्र ईअं जे जीअं काड़े में पां बर्फ रखी छॾियो, बर्फ घरे वारी है। ये जमार घरे वारी है, खत्म थे वारी है। अज पां दुनिया में रहियासीं, सवारे पां की न हूंदासीं। ये जमार, ये उम्र जो को अल्लाह ताला पांखे दिने, इन जो मकसद करो है। दुनिया में पां कुला आया आयूं, कोरो पांजो मकसद सिर्फ ईज है कि दुनिया में अचूं, कमायूं, खयूं पियूं, लहरी कयूं, टाइम पास कयूं ने पाछा मरी वञूं। इन कता अलग बियो को मकसद अल्लाह रखें। पां पंड के निहारियूं तो पांजी हालत ये है जे अड़ो लगे तो जे मौज अने मस्ती करेला करे पांखे दुनिया में अल्लाह हलाए, की बई याद ही ना। डी सजो मेहनत कयूं, मजूरी कयूं, कमायूं, खयूं, रात जो आराम कयूं, अने बे डी वरी मजूरी मथे हलिया वयूं। ये पांजी जिंदगी गुजरे पई, कमायणो खियणो, कमायणो खियणो बस। अने इन कता वधारे जेकॾहिं पांखे मिल्कत मिली वञे, पैसो मिली वञे तो त मौज करणा, लहर करणी। अक्सर पांजे माण्हुनि जी ज़बान में जा पां सुणो पण था त खाई पी लहर करे लायो जमार बेफिरा की न मिलंदी। तो कोरो जमार पांखे एतिरे लाइ करे मिलई है जे खाली खाए पी द्रो करे लायूं। ये जिंदगी जो को पांखे मिलई है तंहिंजो मकसद करो है। ठीक है, ऊ कौमूं, ऊ माड़ूअ जंहिंजो अल्लाह मथे ईमान नाई, क़यामत जे ॾींहं मथे ईमान नाई, वो जन्नत के, दोज़ख के, कंहिं वस्तु के मञे नथा, उन्हीं जो अकीदो ई है, उन्हीं जो ईमान ई है जी ये दुनिया जी जिंदगी है, खयों पियूं, लहर कयूं, मरी वेंदासीं, खत्म थी वेंदासीं। पर पां त मुसलमान आहियूं न, पांजो त अल्लाह मथे ईमान आहे न। जे पां मरी वेंदासीं तैनू पुठिया अल्लाह ताला पांखे बेफिरा जियरा कंदो। ये जिंदगी खाली जिंदगी ना आई,
हिन ज़िंदगीअ खां पुठियां ॿई ज़िंदगी पण आहे, जेको असल ज़िंदगी आहे। पाण कुल आयासीं दुनिया में एतिरे लाइ करे आया आहियूं जे टाइम पास करे लायूं। हीअ ज़िंदगी टाइम पास करे जी न आहे। हीअ ज़िंदगी कमाए जी ज़िंदगी है। कोरो कमाए जी, खाली पैसो न, नेकियूं कमाए जी, अमल कमाए जी, अने बिज पोखे जी। ये जेको ॼमार पाण खे मिलई आहे उहो पाण विञायूं पिया। पाण मां जेको माण्हू खेड़ू ताईं खेत्र पोखीअ था, उन्हीं के जरा खेत्र पोखणो वे तो तेनो मांदई वो फूल तैयारी कई था। ऊन्हारे में सूड़ कढी लाई खेत्र के बिल्कुल साफ करे छड़ी। मींह ओडो पुजे तेनो मांदई हर कढाए लाई। थोड़ी घणी वर्षा थिए त खेड़ कराए लाई, अने जरा फूल वर्षा थी वने तेरा पोख करे लाई। पो इन धाई के, इन अनाज के, इन खेती के बचाला करे चौफेर खेत्र के वाड़ कई। रात ने डी पिंड खेत्र में थिया वे, रोल ढोर ढगा अचे देखे हकलिए माल के हकलिए, अने कीड़े नु क बीमारी नो इन बिज के ने खेती के बचाला करे दवाओं गिनी अचे, दवाओं छंडिए। पो इन खेती बेरो बियो जो को खराब घाह उगी अचे उनके कढी ने साफ कई खेत्र में वरी सूड़ कढे। हेडी मेहनत कुला कई था, एतरे ला करे कई था इन्हीं के खबर है जे बिज जो को पोखियो है ई सवारे उगंदो। अने जे कदे इन बिज मथे मेहनत कई, इन खेत्र मथे मेहनत कई त मुंजी 12 महीने जी रोजी खेत्र में निकरी थी। ऊ खेतर जो को पाखे 12 महीने जी रोजी दे तो ते मथे हेडी मेहनत कई खबे मेहनत, पण उह जमार जो को हमेशा हमेश ला करे पाके जन्नत में या दोजक में खणी वेंदी, उन जमार में पा कोई खेती ना है। ये दुनिया खेती है, ही खेत्र पाके मिलियो है, पा पूरो पोखियो था, पा बावर पोखियो पिया, अने समझो इं था जे आखिरत में असा के अंब मिलंदा कि न मिलंदा। जेड़ो बिज पा पोखींदासीं एड़ो वण सवारे पाके सामू उगंदो। जिंदगी हिकड़े फिर मिले वारी है, अने जे कदे आखे विश्वास न वे त न्यारो पांजे गोठ में न्यारो, पांजे पाड़े में न्यारो, पांजे घर ने आकाए में न्यारो, कई पांजा वड़ियल, कई पांजा माइत्र, कई पांजा भा, कई पांजी सुञाण वारा जो को दुनिया छड़े वेंदा रहा पाछा आया ना ही आया, अने कयामत जे ॾींहं सुधी पाछा की न अचींदा। को का पांजा वड़ियल मरी विया तंहिंखे सैकड़ों वर थिया, उन्हीं के पाण ॾिठा की न हुआ। पांजा ॾाॾा हुआ, पड़ ॾाॾा हुआ, तेनो पण अॻियां हुआ, ऊ मरी विया तंहिंखे सैकड़ों वर थिया, कबर जे हवाले थी विया, अञा कयामत जे ॾींहं सुधी ऊ कबर में हूंदा। ई टाइम पां मथे अचींदो, पां पण कबर में पुरजी वेंदासीं, पां मथा मण मिट्टीअ जा वरी वेंदा, अने सैकड़ों वर, सौकड़ा वर उन कबर में उन मिट्टीअ हेठि पांखे रहणो है। उन कबर ला करे पां तैयारी कई है, उन आखिरत जे मैदान ला करे पां तैयारी कई है, पां ना ही कई ऐं मौज करे लायूं, लहर करे लायूं, टाइम पास करे लायूं। जिंदगी टाइम पास करे ला करे ना ही, अने पाखे कदर थींदो, पाखे अखी अचीनियो, पाखे खबर पौंदी, पण खबर तेर पौंदी जरा ये जिंदगी पांजे हथ में निकरी वेंदी। अल्लाह ताला फरमाए तो वलौ तरा इदिल मुजरिमून नाकिसू रुऊसिहिम इंद रब्बिहिम रब्बना अबसरना
वसमिअना फरजिअना नअमल सालिहन इन्ना मुकिनून। ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला पंहिंजे पैगंबर खे चए काश ऐं उहो वक़्तु ॾिसो, उहो टाइम ॾिसो जहिड़ा मुजरिम माण्हूअ, गुनहगार माण्हूअ, पापीअ माण्हूअ, अल्लाह जा नाफरमान माण्हूअ अल्लाह रब्बुल आलमीन के साम्हूं कंध झुकाए न उभा हूंदा। हिते त वॾा ई आहे न, हिते त कंध हेठि थिए नथो, कंध मथां थियो पियो आहे। आऊं बरूको, आऊं ताक़त वारो, मूंखे चए केरु, कंहिंजी ॻाल्हि मथे कीअं ध्यानु न आहे। गमे एतिरियूं नसीहतूं कयो, गमे एतिरो सम्झायो, कीअं न, परवाज न आहे। पिन जे गुरूर में, घमंड में कंध मथे खणी वञे पियो, कंहिंजी ॻाल्हि सुणे नथो। अल्लाह फरमाए थो काश ऐं उहो मंज़र ॾिसो ईज माण्हूअ अल्लाह रब्बुल आलमीन के साम्हूं कंध झुकाए न उभा हूंदा। न चवंदा करो रब्बना अबसरना व समेना, ए अल्लाह असां हाणे मड़े ॾिसी लाथो, मड़े सुणी लाथो। दुनिया में कोन ते सुआ, दुनिया में कोन ते सम्झिया, ए अल्लाह उते सम्झ में ॻाल्हि न वई, हाणे असां मड़े सम्झी लाथो आहे। जे जन्नत पण आहे, दोज़ख पण आहे, अज़ाब पण आहे, सवाब पण आहे, वस्तु मड़े हक़ीक़त आई। पो फरजिअना नअमल सालिहन, ए अल्लाह तू असांखे पाछो वरी दुनिया में हलाए त असीं हाणे नेक अमल करे अचूं। दुनिया में पाछो हलाए त नेक अमल करे अचूं। पां उहा ज़िंदगी मंगंदासीं जेको हैर पांखे मिलई आहे। ही ॾींहुं पां मंगंदासीं, अल्लाह हिकिड़े भेरा पाछो वरी हला। अल्लाह रब्बुल आलमीन पाछो कॾहिं की न हलाईंदो। उहा ज़िंदगी हिकिड़े भेरा पूरी थी वेंदी, पूरी थी वई। ही ॾींहुं, ये ॼमार जेको पां गुज़ारियूं पिया न, ईअं विञायूं पिया, रियाण में, खोटी ॻाल्हि में, वार्ता में, मोबाइल मथे गिलाइण गीबते में, गुनाह जे कमे में, बाज़ारी में, होटली ते, रोड़े मथे, ई ॾींहुं जेको पां फिटायूं पिया, अल्लाह वटि गुज़ारिश कंदासीं, ऐं अल्लाह असांखे ई ॾींहुं पाछा ॾे। ही पाछा मिले वारा न, कॾहिं की न मिलंदा। रुगो एतिरो न, बल्कि अल्लाह ताला सूरह फातिर में फरमाए वहुम यस्तरिखून फीहा, दोज़खिया जरा दोज़ख में वेंदा रहंदा तेरा रणी कंदा, रणी कंदा, अने पोइ चवंदा रब्बना अखरिजना नअमल सालिहा, ऐं असांजा रब हिन दोज़ख में जा तूं असांखे ॿाहिरि कढ, पोइ असांखे दुनिया में पाछो हलाए, नअमल सालिहन, असीं उहो नेक अमल करे अचूं, गैर अल्लज़ी कुन्ना नअमल, जेको असीं की न कंदा हुआसीं। अल्लाह रब्बुल आलमीन के चवंदा अल्लाह पाछो हलाए त नेक अमल करे अचो। अल्लाह ताला चवंदो जवाब सुनो, अवलम नुअम्मिरकुम मा यतज़क्करु फीहि मन तज़क्कर, करो असां आंखे ॼमार की न ॾिनी वई, आंखे एतिरी ॼमार मिलई, एतिरी उम्र मिलई, एतिरी ज़िंदगी मिलई, जे कॾहिं आंखे नसीहत क़बूल करणी वई ने अमल करणा हुआ त तेर करे आया, तेर त अमल कया न। वजाकुमुन नज़ीर, अने माण्हू सम्झाए वारा पण आ वटि आया हुआ, नबी आया, रसूल आया, अल्लाह जो किताब क़ुरान आट आयो, आंखे सम्झाए वारा मौलाना, मौलवी, मियां जी आलिम, वॾा वॾा माण्हू आट आया, कंहिंजी ॻाल्हि सुआ, कंहिं मथे अमल कया, कंहिंजी ॻाल्हि सम्झिया, तेर तव्हांखे परवाह न वई, अने हाणे चओ था जो असांखे वरी पाछो हलाए त असीं अमल करे अचूं। फज़ूक़ू फमा लिज़ालिमीन मिन नसीर, अल्लाह चवंदो अज़ाब खे चखियो, अहिड़े ज़ालिमे जो हिते कोई पुछे वारो न आहे। उहो ॾींहुं अचे, उहो टाइम अचे, तंहिंखां पहिरीं तयारी करणी आहे। अने ई पांखे हिते ई ख़बर पई रहंदी, अॼु पां में ॿर है न, अॼु पां में ताक़त है, अॼु पावर है पां में, पां ॿिए कंहिंखे कीअं सम्झूं नथा। ही मड़े ॻाल्हि पांखे मज़ाक थी लॻे थियूं, मौलाना चवंदा पिया चई न,
अखा जी खुलंदी टेर जर ॿिया अख खे बंदि कंदा। दुनिया वारा चवंदा अख खे बंदि कयो, ॾोसल वेंदो रहियो आहे, टेर ॾोसल जी अख खुलंदी हाँ हाणे मूं ते टाइम अची वियो, पोइ पूरो फ़ाइदो। अल्लाह फरमाए वअनफिकू मिम्मा रज़क़नाकुम मिन क़ब्ल अन यअतिय अहदकुमुल मौत फयक़ूल रब्बी लौला अख़रतनी इला अजरिन क़रीब। ए इंसानो, ए ईमान वारा, उन ॾींहं खां पहिरीं ऐं ख़र्चो करे लायो, अल्लाह जे नाले ते ॾियो, नेकियूं कमायो, सवाब कमायो, किन ॾींहं खां पहिरीं, उहो ॾींहुं जंहिं ॾींहं में आ मथे मौत अची वञे। अने जर मौत अचींदो त इंसान पहिरीं ज रड़ीअ कंदो, लौला अख़रतनी इला अजरिन क़रीब, ए मुंहिंजा रब तूं मूंखे थोड़को मौक़ो ॾेई दे, जरा अख ज़िंदगी ॾेई दे, बस कुरो कयां ऐं सदको ने ख़ैरात कयां ऐं अमल करे लायां। उहो इंसान जंहिंखे 40 वर मिलिया, जंहिंखे 50 वर मिलिया, जंहिंखे 60 वर मिलिया, 70 ने 80 वर मिलिया, अमल ना ई कहीं, मौत के ॾिसे बिरो उनखे अख अची वेंदी, हाँ अमल ना ई कया मूं, अल्लाह हाणे मौक़ो ॾे। केॾा वियो वे 60 वर, केॾा वियो वे 70 वर, केॾा वियो वे 80 वर, हेॾी जमार तो फिटाए छॾे। अने तोखे हाणे टाइम खपे थो जे कलाक ॾे 2 कलाक ॾे नेकी कमाए लायां? न न, ॿिए फिरा मौक़ो की न मिलंदो। ही मुंहिंजा अज़ीज़ भाइरो, ज़िंदगी जेको पंहिंजी आहे इहा पहली ने छेली ज़िंदगी आहे। हिन में जेकी पाण कमाईंदासीं ई पाण खे उते कमु अचींदो। ही टाइम जेकॾहिं पाण विञाए वेही रहियासीं त उते पाण पछताईंदासीं, उते रुअंदासीं, हैरान थींदासीं, पण पाण खे फ़ाइदो कीअं पण न थिए वारो। कोला एतिरे लाइ करे जे खेत्र पोखे जो टाइम हो तर पाण घणे वेठा हुआसीं, खेत्र पोखियो न, महिनत कई न, हाणे ॿिए माण्हूअ खे ॿिज ॾिसूं था, ॿिए माण्हूअ जो धाई ॾिसूं था, खेती ॾिसूं था, ट्रैक्टर भरिजी अचनि पिया, गाॾियूं भरिजी अचनि पियूं, त मूं कर खेती पोखे त ख़ासो थियो, मूंखे करे एतिरो अनाज थियो। तूं तेरो सुतो पियो वएं, तेरा निंद्र पई कए, हाणे ॿिए खे ॾिसी करे तूं चए थो मूं महिनत कई त ख़ासो थियो। ई पाण उते चवंदासीं, ॿिए खे जरा पाण ॾिसंदासीं न, नेकियूं खणी वेंदा पिया, अमल खणी वेंदा, जन्नत में दाख़िल थींदा। ऊज जेको पंहिंजी सुञाण वारा, ऊज पंहिंजी सनावतीअ वारा, पाण जहिड़ा जे इंसान, पाण भेरा रहे वारा, खाधे वारा, उन वटि अमल हुआ, ऊ जन्नत में वेंदा पिया, पाण दोज़ख में वेंदासीं पिया। तैर पाण खे हाँ क़दर थींदी जे टाइम जेको मूं वटि हो, टाइम मूं विञाए छॾियो, मूं ख़तमु करे छॾियो, पण अफ़सोस करे से पोइ कहिड़ो फ़ाइदो। हीअ जमार पाण वटि आहे। दुनिया कमायो, दुनिया कमाइजी कंहिंखे ना आई, हलाल तरीक़े से कमायो ऐं लखपतीअ थियो, करोड़पतीअ थियो, अरबपतीअ थी वञो, आठ एतिरो पैसो अचे जे समाज पण न, हलाल तरीक़े से कमायो। पण इन ॻाल्हि खे न भुलो जे दुनिया हिकिड़ो ॾींहुं पाण खे छॾणी आहे। अचानक मौत अचे पिया, पाण ना ई ॾिठा। वजाकुमुन नज़ीर, आ वटि धिजाए वारा आया। केर धिजाए वारा आया? मौत आयो। मौत नो द्रप थिए तो न, ऊंधा हुए द्रप थिए को, ऊंधा जो द्रप ना ही, मौत जो द्रप है। सपनो धिजा को, सपनो न, मौत नो धिजाए तो। लाइट जे वायर में हथ न विझा को धिजा न, लाइट नो न, मौत नो धिजाए तो। जै मौत जो तोखे द्रप है, जै मौत जो तोखे खौफ है, वो मौत तो मथे अची वेंदो। अल्लाह फरमाए तो धिजाए वारो मौत, धिजाए वारो मौत आ वटि आयो, आ पिंड मथे आयो, तेनो पहिला ॿिए मथे आयो। आ ॾिठा हुआ न, कई आजे घर में जा जनाज़ा निकरिया, कई आजे पाड़े में जा जनाज़ा निकरिया, कई आजे ॻोठ मां जनाज़ा निकरिया, आजा मुक़ाम आजी अखी अॻियां वधिया, नयूं नयूं कबरूं बनयूं, नवा नवा माण्हू कब्रिस्तान में विया पे। कॾहिं सोचिया जे असांखे पण वञणो आहे? कॾहिं सोचिया की न वहां, ईअं सम्झा ते असांखे त हमेशह रहणो आहे। न इंसान हर को ई सम्झे तो मौत ॿिए मथे आयो, मूं ते की न अचींदो, आउं त अञा नंढो ई आहियां, नंढो पाण में जा केर न आई। मौत पाण खे एतिरो ओॾो आहे, एतिरो ओॾो आहे जे हिन नेड़ीअ जी नस कता पण वधारे पाण खे ओॾो आहे।
मौत के लम्हो न समझो। ने खास करे जो नौजवान वे तो असां जरा उ तो ई समझें था अञा तो जवानी है, अञा तो 20 वरह जो अञा 25 वरह जो अञा अञा 30 वरह जो थींदोसि, पोइ 40 वरह जो, पोइ 50 वरह जो, पोइ 60 ने 70 वरह जो तेरा नेवरो वेठो हूंदोसि, मुंहिंजा ॾोहितरा हूंदा, पोतरा हूंदा, बच्चा हूंदा, कमाईंदा ने पोइ आउं अल्लाह अल्लाह कंदोसि। ई धोखो है जो शैतान पांखे ॾे पियो। पांखे शैतान चए थो ॼमार मिलंदी, न ॼमार एतिरी पांखे मिलंदी जंहिंजी कोई गारंटी न आहे। ना ही ॾिठा नौजवान जा जनाज़ा पां ना ॾिठा। कई घोट दुनिया छॾे हलिया विया, कई सुहिणा फुटरा भला पाणू खासा दुनिया छॾे वेंदा रहिया। अचानक मौत जी ख़बर अचे, पांखे विश्वास न थिए त अञा 20 के 4 महीना थिया हुआ, हेर अञा संग थियो है, पणजो पढ़ना ही। अरे दुनिया ईअं जी छॾणी है, कंहिंजा का संग थींदा उहो पणजे विगर हलियो वेंदो, को पणजंदो उहो बचे विगर हलियो वेंदो, कंहिंखे बच्चा थींदा उहो बचे खे छॾियो हलियो वेंदो। को इंसान सोचींदो आ मुंहिंजे औलाद खे पणजायां तंहिंनो मांदो ई हलियो वेंदो। को इंसान सोचींदो आ मुंहिंजा पोतरा ॾोहितरा ॾिसां तंहिंनो मांदो ई हलियो वेंदो। कई अरमान, कई उमेदूं, कई रिथाऊं इंसान खणी दुनिया में जा हलियो वञे थो। त मुंहिंजा अज़ीज़ भाइरो, हिन दुनिया जे धोखे में एतिरो न चओ कि सुबुह सांजी कमाए में, सुबुह सांजी कमाए में अने सॼी ज़िंदगी पाई वञा छॾई है। ॾींहं जो सुबुह जो निकिरी वञो वेला, मजूरी कई, मेहनत कई, कमायो, सांझी जो पाछा आयासीं, राति जो आराम कयो, सुबुह जो वरी निकिरी वियासीं। ईअं पंहिंजा 50 वरे निकिरी विया, 60 वरे निकिरी विया, 70 वरे निकिरी विया, पण अॻियां जो जेको मैदान है बिल्कुलु ख़ाली पियो है। हुॾा जो पण सोचियो, क़बर जे बारे में पण सोचियो, मौत पुठियां पण सोचियो जे अॻियां जेको ज़िंदगी है उन ज़िंदगीअ लाइ करे मूं पूरो कयो है। अने मुश्किल न आहे, जेकॾहिं पिंड खे तैयार कयो, पिंड मथे मेहनत कयो, पूरो करणो है, 5 टाइम नमाज पढ़नी है, पाण लाइ करे मुश्किल है। पण मुश्किल एतिरे लाइ करे आहे जे पंहिंजे अंग में नमाज वेठल न आहे। इन जी आंखें हिकिड़ी मिसाल सम्झायां थो। अहिड़ा कई माण्हू बीमार आंखें मिलंदा जेको कायम माटे गोरियूं खाइनि था, कायम माटे, अने ॾींहं में कॾहिं क 3 ने 4 भेरा गोरी खणी पए। डॉक्टर चई छॾे हीअ गोरी टाइम मथे खाज, हिकिड़ी सुबुह जो खाज, हिकिड़ी विपोरे जो खाज, हिकिड़ी सांझी जो खाज, हिकिड़ी राति जो सुम्हे तर खाज, कायम माटे खाज। न खाधे पैसर वध घटि थींदा, न खाधे हार्ड थी अचींदो, न खाधे ही थींदो हू थींदो। उहो वरे जा वरे थी विया, टाइम टू टाइम गोरी खाइनि पिया, टाइम टू टाइम। हिकिड़ी गोरी भुले नथा, कुला नथा भुले, एतिरे लाइ करे उन खे ख़बर अथई है जेकॾहिं गोरी भुली वियोसि त गड़बड़ थी वेंदी, गोरी भुली वियोसि तबियत फिटी वेंदी। एतिरे लाइ करे टाइम मथे गोरी खाइनि पिया, 10 वरे थी विया, 20 वरे, 25 वरे गोरी खाइनि पिया। पर उन ई जॻह मथे, उन ई टाइम मथे जहिड़े गोरी खाईंदा हुआ तेर जे नमाज़ लाइ करे अचणो हुए, कीअं न अची सघंदा। डॉक्टर चए थो तबियत बिगड़ी वेंदी, एतिरे लाइ करे गोरी खायां थो, तो जी आख़िरत बिगड़ी वेंदी, तंहिं लाइ करे नमाज़ पढ़। तूं ज़िंदगीअ खे बचाए लाइ करे गोरियूं खाए पियो, ये जिंदगी जंहिं लाइ करे तूं गोरियूं खाए पियो, गमे एतिरियूं खाईला, मोड़ी वैली ख़तम थिए वारी है। हिते हमेशा रही लाइ करे कोई न आयो, हमेशा जी ज़िंदगी आख़िर जी ज़िंदगी है। जन्नत में वियासीं त पण हमेश, न दोज़ख में वियासीं त पण हमेश। उन ज़िंदगीअ लाइ करे तैयारी कयो, कमायो भले, पण नेक अमल कयो, 5 टाइम नमाज़, 12 महीने में रोज़ा ने अल्हम्दुलिल्लाह पाम अक्सर माण्हू रखें था। जेकॾहिं पैसो है, माल है, मिल्कत है, 12 महीने में हिकिड़े फ़रज़ ज़कात ॾियो। अने पोइ जेकॾहिं अल्लाह ताला वधारे ताक़त ॾे त हज करे अचो। ई अमल रहिया, ई इस्लाम जी बुनियाद रही, ई इस्लाम जा थंब रहिया, इन खे पाण क़ाइमु कयूं। तंहिं पुठियां कूड़ खां पाण बचूं, गिला गीबत नो पाण बचूं, खोटो धंधो करे खां पाण बचूं, चोरी खां पाण बचूं, व्याज खां पाण बचूं, अने कुल्फत खां पाण बचूं। पाण सदको ख़ैरात कयूं, माण्हुनि खे भलाई जो पाण ॾस ॾियूं, सची पाण ॻाल्हि कयूं, इज़त खे पाण बचायूं,
ई मड़े अमल जेकॾहिं पाण करे वञो ने ज़िंदगी पंहिंजी ख़त्म थी वञे, दुनिया में पाण कामयाब आहियूं ने आख़िरत में पाण कामयाब आहियूं। मुंहिंजा अज़ीज़ भाइरो, एतिरे लाइ करे सोचे लायो, समझी लायो, हीअ ज़िंदगी बेफरा मिले वारी न आहे। जेकॾहिं अमल करणो आहे हिते ई करे लायो, जेकॾहिं ॿिज पोखणो आहे हिते ज पोखे लायो, जेकॾहिं खेती उते खपे थी खेत्र खे हिते तैयार करे लायो, पोइ सवारे पछताईंदा, पछताए मुंहिंजा सवारे पाण खे कीअं मिले वारो न आहे। जा अज़ीज़ भाइरो, ने पंहिंजी गफ़लत, पंहिंजी हालत ई आहे अॼु 8 ॾींहं में ख़ाली जुमूज पढ़ो था, 8 ॾींहं में ख़ाली हिकिड़ो जुमू पढ़ो था, अने उहो जुमू वॾो सवाब आहे जुमू पढ़े जो। पण ही जुमे में जेको पाण आया आहियूं, जुमे में पंहिंजो नालो अक्सर माण्हू जो लिखणो च न आहे, ख़बर कुला। एतिरे लाइ करे अल्लाह जे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जुमे जो ॾींहुं अल्लाह जा मलाइक मस्जिद जे दरवाजे मथे वेही रहंदा। अल्लाह जा मलाइक मस्जिद जे दरवाजे मथे वेही रहंदा। जेको मिणी कता पहिरीं अचे थो उनजो नालो लिखे था, अने अॻियां लिखी छॾीए था हिन इंसान हिकिड़ो उठ अल्लाह जे नाले मथे क़ुर्बान कयो। 2 मिंट आयो, 15 मिंट, अधु कलाक पहला आयो, तो एतिरो सवाब उनखे मिलियो जो हिकिड़ो उठ अल्लाह जे नाले मथे ॾेई छॾे। उठ मांगो है 30, 40, 50 हज़ार रुपया। 2 मिंट पहला आयो, 15 मिंट पहला आयो, समझी लायो 50 हज़ार रुपया अल्लाह जे नाले मथे ॾेई ॾिने। ॿियो इंसान अचे थो, उन इंसान खे अल्लाह सवाब ॾे थो, हिकिड़ी गौ अल्लाह जे नाले मथे ॾिने। टियों अचे थो, बकरी ॾिने, रिढ ॾिने, पोइ अलॻि अलॻि सवाब मिले थो। पोइ जहिड़ा मिंबर मथे ख़तीब ख़ुतबो ॾिने वारो, जुमो पढ़ाए वारो जहिड़ा मिंबर मथे वेही रहे, अल्लाह अकबर थी वञे बांग, त अल्लाह जा मलाइका उहो रजिस्टर बंदि करे विझनि था। हिन खां पुठियां जेको आयो उन रजिस्टर में नालो न आहे लिखियल, जुमे जे रजिस्टर में नालो उनजो न आहे लिखियल जेको बांग पुठियां खुतबे पुठियां आयो आहे। अने पाण त ॿियो अमल कयो न आहे, ही जुमू पाण निहारींदासीं, अल्लाह जुमा डिग पढ़ियो हुउसि, जुमू मूं कॾहिं की न छॾियो, हमेशह जुमू पढ़ंदो हुउसि, मुंहिंजो नालो जुमे में पढ़ना आहे। जुमे जो नालो लिखाए त आहे पर मोड़ो आयो आहे, हिते नालो न आहे लिखाइणो, टाइम पूरो थी वियो, तंहिं पुठियां आयो वएं, हाणे नालो कीअं मिलंदो। पाण 8 ॾींहं जुमू पढ़ूं था, उहो पण टाइम मथे नथा अचूं, पंहिंजो खुतबो चालू थी, मस्जिद खाली, हर जगह मथे इहा हालत है, रुगो हिते न, हर जगह मथे इहा हालत है मुसलमान जी। ने अमोक माण्हू त उहो ई घर में वेठा हूंदा, खुतबो सुणंदा पिया, हाणे खुतबो पूरो थिए थो, हाणे दौड़ कढी रसो नमाज़ खे। यानी उहो जुमो जेको जुमो 8 ॾींहं पाण पढ़ूं था उन में पण पाण खे नालो न आहे लिखाइणो, इहा पंहिंजी हालत आहे। अहिड़ो लॻे थो पाण खे मरणो आहे च न, मौत पाण मथे अचींदो की न, किन गफ़लत में आहियूं, किन निंद्र में पाण सुतल आहियूं। मुंहिंजा अज़ीज़ भाइरो, जागो इन निंद्र में जा, अमल लाइ करे तैयार थियो, दुनिया कमायो ने आख़िरत पण कमायो, दुनिया में पण कामयाब थींदा अने आख़िरत में पण कामयाब थींदा। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे जेकी पण ॻाल्हियूं पाण क़ुरान ऐं हदीस जे मुताबिक़ सुयूं, अल्लाह ताला पाण ॿिन्ही खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह रब्बुल आलमीन पाण ॿिन्ही खे नेक नमाज़ी मुसलमान बनाए। अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे मौत खां पहिला पंहिंजे आख़िर लाइ करे तैयारी करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह पाण खे जैसी जियारे इस्लाम मथे जियारे, पंहिंजो ख़ात्मो ईमान मथे फरमाए। अल्लाह ताला जेकी बीमार आहिनि उनखे शिफ़ाए कामिला आजिला अता फरमाए, जेकी मरी विया अल्लाह ताला उनजी क़ब्र खे कुशादा फरमाए। आमीन सुम्मा आमीन। व आखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।